जोहार जम्मो संगी बगारिन, घोखदन का होरमर दव कुना रअदर होते। तो गुचा संगी बगारो, नाम इन्ना अख़ना गे चिहुट ननोत पड़हा गही पैत नू, नम्है पड़हा गही पैत नू अख़ना गे चिहुट ननोत। अरा एन तेंगदन संगी बगारो, ई जे पड़हा रई, ई नम्है आदिवासी समाजन चलवा गे ओन्टा आइन कानून कमचका रई, अदिनुम नाम बअदत पड़हा। तो इन्ना ता वीडियो नू तेंगोन संगी बगारो, का इन्ना ई अगर वीडियो पूरा दवले कुना ईरकर होले पड़हा गही पैत नू और दूसरा वीडियो एरना गे नमा गे चाड़ मल मनो। ई जेन्युइन चीज हकी संगी बगारो, नम्है ओरिजिनल चीज हकी। जे नम्है जितना भी आदिवासी नम्है भइयोर, बहिन, दादा, बाबा, अयंग, बंग रअनर अदिन होरमर गे नमा गे अख़ना चाही। एन्देरगे का ई पड़हा दिम रई संगी बगारो, जे कि नम्है समाजन चलवा हेलरकी रई बढ़िया से सुचारू रूप से, है मला। ई पड़हा करेम नम्है आदिवासी समाज संचालित मनी। अक्कुन पड़हा एका एका तरम मुंजरा केरकी रई संगी बगारो, लेकिन एका तरम एका तरम मुंजरकी रई, एका तरम एका तरम अक्कुन भी बहुत बढ़िया रूपे नू चलरआ हेलरकी रई। जैसे कि एग्जांपल भी नाम एरा सकदत, लोहरदगा जिला नू पड़हा बढ़िया से चलरआ हेलरकी रई, गुमला जिला नू भी जोक गुसन चलरआ हेलरकी रई, राँची जिला नू भी पड़हा चलरआ हेलरकी रई, लातेहार जिला नू भी पड़हा चलरआ हेलरकी रई, और एन्ने भी नम्है ढेर बग्गे जिला रई जे कहिया पड़हा चलरआ लगी, और भी ढेर बग्गे जिला रई जे कहिया पड़हा मुंजरा केरकी रई बाचा, अदिन अक्कुन भुलरा केरका रअनर। लेकिन इदिन अख़ा कि नमा गे बहुत दव लग्गे और खुसमारका लग्गे संगी बगारो, का हुरमी ती ओरे नू नम्है आदिवासिर दिम बग्गे नम्है इसन नी भारत देश नू रहचर, अरा होरमा जितना भी नन्ना खट्टा खुड़ो जातियर रअनर, अबड़ा होरमर नम्है पड़हा करे दिम संचालित मना लगियर। यानी जे नम्है रूल रेगुलेशन रआ लगिया, अदिन होरमा आलर फॉलो नना लगियर। लेकिन अक्कुन धीरे धीरे ईद नम्है एन्देर मना लगी मुंजरा केरा और नम्है पड़हा तिम सिखरअर की नन्ना आलर और भी तम्है सामाजिक खोड़हा कमचर संगी बगारो और नम्है दिम बुड़ारा केरा। तो एकासे बुड़ारा केरा और एकासे पहिले रहचा, अदिन नाम हुरमिन बढ़िया से अख़ना गही चिहुट ननोत संगी बगारो ई वीडियो नू। तो दव लग्गो होले लाइक, सब्सक्राइब और भी संगी बगर गुसन शेयर ननके चिके, और एन्देरम कमी बेसी लग्गो होले अदिन भी कमेंट नना गे तेंगना गे चिहुट ननके संगी बगारो। तो गुचा नाम ओरे नन्दत नम्है पड़हा गही पैत नू। तो गुचा ओरे नन्दत आदिवासी खोड़हा समाज नू तंगआ किसिम किसिम उज्जा ओक्का गे ओन्टा आइन कमचका रई, ओन्टा आइन कमचका रई, ओन्टा नियम कमचका रई, है मला। आ आइन कानूनन दवले कन पोख्ता सिरे उइया लगाबआ गे ओन्टा खोड़हा कमतारा अदिनुम खोड़हा नू पड़हा बअनर। तो इदिनुम पड़हा बअनर, आ खोड़हा नुम एन्देर बअनर, पड़हा कमनर जे बअनर, जे कि आदिवासी समाजन चलबआ गे कमतारा। ईद कुँड़ुख़ पहटा गे बनचा। तो ई पड़हा ने एका गे बनचा, तो कुँड़ुख़ पहटा गे बनचा, नम्है कुँड़ुख़र गे लिए। एन्नेम नन्ना नन्ना आदिवासी खोड़हा गे बनचा, अदिन नन्ना नन्ना नामे ती अख़नर। तो एन्नेम और भी आदिवासी जे हनी समुदाय रअनर, अबड़र गे लिए एन्नेम नन्ना नन्ना नामे करे बनचा संगी बगारो, जे कि अदिन नन्ना नामे करे अख़तारई। एकासे का इसन एग्जांपल भी चिच्चका रई एरा संगी बगारो, एन्नेम नन्ना नन्ना आदिवासी खोड़हा गे बनचा, अदिन नन्ना नन्ना नामे ती अख़नर। तो नम्है एकासे पड़हा बनचा आदिवासी खोड़हन चलबआ गे, अन्नेम और भी नन्ना आलर गही बनचा, जैसे कि मुड़र गही बनचा अदिन मानकी बअनर, संतालर गही बनचा अदिन माझी परगनायत बअनर, दरा खड़ियर गही बनचा अदिन ढोकलो बअनर। तो इदिन याद ननके लेवके संगी बगारो, चिल बरी 10th या 11th, 12th नू या बीए, एमए नू भी चिल बरी मुड़र गही जे व्यवस्था कमचका रई अदिन एन्देर बअनर, तो मुड़र गही व्यवस्था कमचका रई अदिन मानकी बअनर। संतालर गही कमचका रई व्यवस्था अदिन एन्देर बअनर, तो माझी परगनायत बअनर। दरा खड़ियर गही कमचका रई अदिन एन्देर बअनर, तो अदिन ढोकलो बअनर। या ढोकलो सोहोर भी एसकानुम एसकानुम टूड़चका ख़क्खरो। गुचा मुन्द बारे एरदत। पड़हा आदिवासी पहटा नू राजिन दव लेकन चलाबआ खतरीम आजादी ती हजारों बछर मुन्द हिम उइका रई। अदिन अंग्रेजर हूँ मल एस्सर। तो एरा संगी बगारो, नम्है पड़हा एतना दव कुना रई का आ पड़हन अंग्रेजर हूँ मल एस्सर नम्है पड़हन। ईरियर की आदिवासीर पड़हा करे बढ़िया से संचालित मना हेलरकर रअनर। औंगे एन्देर नंजर का अंग्रेजर भी नम्है पड़हन मल एस्सर। आर ईरियर का आदिवासीर गही उज्जना ओक्कना एवंदा सलसंत रई। तो अबड़र ईरियर का रई आदिवासीर पड़हा ते जम्मा व्यवस्था कमचका रअनर, अदी करे अबड़र केतना बढ़िया उज्जा ओक्का हेलरकर रअनर। औंगे ले अबड़र भी नम्है पड़हन मल धसचर। तो नम्है पड़हा एवंदा उल्ला ती बनचकी रई, तो हजारों चान पहले तिम बनचकी रई, यानी नम्है आदिवासी जब ते रहचर, तब ते दिम नम्है पड़हा बनचकी रई। गुचा मुन्द बारे एरदत। ईर गही राजी पाटी पड़हा तिम चलरई। तो अबड़र ईरियर के अंग्रेजर ईरियर कि नम्है राजी पट्टी रई, अद एन्देर मनी पड़हा तिम चलरई, पड़हा तिम संचालित मनी। औंगे इय्या दखल मल चिअना चाही। औंगे अबड़र सोचर कि अरे इबड़र गही दखल मल चिअना चाही। एन्ने बअर अंग्रेजर आदिवासिर गही पड़हन चलरआ चिच्चर। तो एन्ने बअर के अंग्रेजर एन्देर नंजर नम्है आदिवासिर गही पड़हन चलरआ चिच्चर। पहें ख़ोख़ा ख़ोख़ा नू बाहरी ता बरचका आर्यन आलर चुगला चुगला ई पड़हन पिटताचर। पहें एरा संगी बगरो, ख़ोख़ा नू फिर बरचर आर्यन आलर, आर्यन ने हकनर, ब्राह्मण, हिन्दूर, इबड़ा आलर हकनर, आर्यन हकनर। तो इबड़र बरचर देखी चुगला चुगला ई नम्है पड़हा एन्देर नंजर पिटताचर, बुड़वाचर चिच्चर नम्है पड़हन। मने एरा नम पहले ते नम इसन राजकत भारत देश नू नम संचालित मना लगकत नम्है पड़हा व्यवस्था करे। फिर अदिन अन्नेम मुंडर मानकी व्यवस्था करे मना लगियर, संथालीर माझी परगनायत करे मना लगियर, है मला, और खड़ियर ढोकलो सोहर करे मना लगियर। तो अन्नेम नम्है आदिवासिर इसन संचालित मना लगकत। और फिर बाद बाद नू अंग्रेजर बरचर, तो अंग्रेजर भी ईरियर कि अरे आदिवासिर गही बढ़िया सलसन तो उज्जना ओक्कना रई, तो इबड़न अम्बा चा नम एन्देर हूँ मल नन्दत, और अबड़र अन्नेम अम्बेचर नम बढ़िया से अइय्यम संचालित मना लगकत। लेकिन और फिर ख़ोख़ा ख़ोख़ा के बाहरी ता बरचका आर्यन आलर बरचर, जैसे हिन्दू ब्राह्मण गुट्ठर इबड़र बरचर, इबड़र चुगुल बेचा बेचा एन्देर नंजर नम्है पड़हन पिटताचा चिच्चर, भुलवाचा चिच्चर, है मला। एन्ने। इसन और कन्टा, ओन्टा कत्था रई संगी बगरो, एरा। अंग्रेजर बरचर, या तो अबड़र गे पता रहचा, जैसे मने मुगल बरचर तो अबड़र गे पता रहचा कि अबड़र गे पता रहचा कि सत्ता नेखा गुसन रई और लड़ना नेखा गुसन लड़ना, नमा गे रई। फिर अंग्रेजर बरचर तो आर गे भी पता रहचा कि सत्ता नेखा गुसन रई और लड़ना नेका रई। लेकिन नाम एरा एकासे रअदत, नमा गे SC, ST, OBC गे, इबड़ा गे नमा गे मल्ला पता कि अक्कुन सत्ता नेखा गुसन रई और लड़ना नेखा गुस्ते रई। इसीलिए नाम एन्देर नन्दत, अपने अपने नुम तंगआ आलर करे दिम लड़दत। जे कि नमा गे इदिन मल नन्ना चाही, इदिन नमा गे अख़ना चाही संगी बगरो। गुचा मुन्द भारे एरदत नाम। मुन्द नू आदिवासिर एकआनिम रहचर, तामिम राजी चलाबआ लगियर। तो पहिले एरा नम्है राजी, नम्है आदिवासिर एकआसिम भी रहचर, लेकिन तामिम राजी चलाबआ लगियर संगी बगरो, नम्है आदिवासिर दिम राजी चलाबआ लगियर। अक्कुन नाम एरदत का नाम सोचदत कि अरे आदिवासी ओन्टा भी नेता मल्लर, एन्ने नाम घोखदत, लेकिन नीम अक्कुन नम्है आदिवासिर गही जीवनी पढ़ा के एरोर संगी बगरो, होले एरोर का होरमा आदिवासिर लीडर रहचर, नेता रहचर, सोचा कला होरमा आदिवासिर। नीन एग्जाम्पल फॉर लेवा वीर बुधु भगत, आसी गने हमेशा आलर रआलियर, बिरसा मुंडासिन एरा आसी गने हर एक समय आलर रआलियर, कार्तिक उराँवसिन एरा आसी गने भी आलर रआलियर हर एक समय। या तो फिर नीन और नेकान भी एरा, तिलका मांझी गारिन एरा अबड़र गने भी आलर रआलियर हमेशा। तो नम्है आलर पूरा लीडरशिप वाला नलख नंजका चर, है मला? तो नमा गे अबड़र करे पढ़ार की, अबड़र गही जीवनीन पढ़ार की, अबड़न अख़ना रई, और नमा गे भी और लीडरशिप नेता बनना रई, है मला? गुचा आगे एरदत नाम। मुन्द नू आदिवासिर एकआसिम रहचर, तामिम राजी चलाबआ लगियर, नम्है आदिवासिर दिम सोचा कला। ईर ई पड़हा तिम एका दौले तंगआ राजिन सलसन्त चलाबआ लगियर, अरा चलाबाचर। तो नम्है आदिवासिर एकासिम भी रहचर, नम्है पड़हा करे बढ़िया सलसन्त नम्है राजिन चलाबआ लगियर और चलाबाचर भी। एकाम पद्दा नू एकाम लेका नग्गा लखना मंजा होले आ पत्त नू तंगआ पद्दा नुम पंच ओक्का लगियर अरा फरिया लगियर। तो सोचा कला, एका पद्दा नुम एकासिम भी लड़ाई झगड़ा मंजा होले एन्देर मना लगिया, असन बढ़िया से पंच ओक्का लगियर संगी बगरो, और एन्देर मना लगियर, फरिया लगियर बढ़िया से, कि एकासे एन्देर मंजा, एकासे एन्देर मा मंजा, एन्ने बअर की फरिया लगियर। लेकिन अक्कुन नाम एन्देर नंजकत संगी बगरो, नम्है पड़हन अम्बकत और नाम बुड़ारकत केरकत। एन्देर मनी तनी सुना भी लग्गा नखरना मनी गुतिया भइयोस गने, फाइटा फाइटी मनी, या तो कुक खोट्टा खोट्टी मनी, होले नाम एन्देर नन्दत, नाम तुरंत चिलकादत थाना पुलिस, जे कि नमा गे मल काना चाही संगी बगरो। एरा में नलवा। थाना पुलिस केरकत भी नमा गे एन्देर मनी, नम्है दिम घाटा काली। अबड़र गे एन्देर मनी, एन्देर मनी अक्कुन एरदन एरा। गुतिया भाई नुम नाम लड़दत, और लड़दत दके एन्देर मनदत, चिलकादत थाना। अब थाना नू कालर के एन्देर नन्दत, नाम केस लिखतादत, केस टूड़तादत। होले केस टूड़तादत, होले जे केस टूड़दस आसिम बअदस, का रे एन्ने केस टूड़ते, सेब्बा केस टूड़ते, होले गा निंग्है तुरते आस छुटरा के चिलकालोस। ओत्था केस टूड़ता नी, बान के हाँ, टोंगे बल्लू लेके बरचका रहचस, एन्ने टूड़ता इसन, और हनी बंदूक गुट्ठी लेके बरचका रहचस, एन्ने टूड़ता इसन, तबे ने केस कोहाँ बनो, एन्ने बअदस होले ईस बे अन्ने टूड़तादा चिदस, और फिर चार गो गवाह भी तैयारी नंदा चिदस, और फिर एन्नेम बाते बाते झूठा, झूठा, झूठा मनते मनते असन चिलकाली, और लास्ट नू ने गलती नंजकी रहत रहे आर गे भी सजा मा आखरी, और फिर ने बिना गलती नंजकी रहत ना अबड़र गे सजा आखरी काली। तो अतरा कालर के एन्देरा एतना अंधभक्त मनी काली और नम्है आदिवासिर अइय्यम लुटुरते कानर संगी बगरो। तो नमा गे एन्देर नन्ना रई, असन मल्ला काना संगी बगरो, नमा गे थाना पुलिस मल्ला काना, अक्कुन नम्है फिर से पड़हन जिंदा नन्ना रई। नीम बआ होते कि पड़हा बुड़ारा केरा या पड़हा एन्दरा मंजा केरा, तो अक्कुन एन पड़हा औंगे तेंगर करदन। पड़हा गही पैत नू तेंगदन चिदन संगी बगरो, पड़हा एन्दरन बअनर। पद्दा पद्दा मिलरअर की पड़हा बनी संगी बगरो। एकासे कन तीन गो पद्दा मिलरआ असन तीन पड़हा, एसकन पाँच गो पद्दा मिलरआ असन पाँच पड़हा, एसकन 12 गो पद्दा मिलरआ असन 12 पड़हा, एसकन 20 गो पद्दा मिलरआ असन 20 पड़हा। एन्ने नना नना नम्है पड़हा बनी। और पड़हन चलवा गे भी फिर पद्दा पद्दा नू काला काला गे ग्राम सभा गही गठन नना संगी बगरो। अब ग्राम सभन चलवा गे 10 गो आलारिन चुन्नर, जेके लास्ट वीडियो नू कालर की लास्ट वीडियो नू एन तेंगोन 10 गो आलारिन नेकन नेकन चुन्नर नम्है ग्राम सभन भी चलवा गे। तो पत्त नू पद्दा नू पंच ओक्कनर और फरिया लगियर। तो केतना बढ़िया मना लगियर संगी बगरो कि पंच ओक्का लगियर, असन फरिया काला लगियर, पंच ओक्कना मना लगियर, असन एन्दर मना दू गो अगर लड़ा लगियर तो चार गो तो इरुर भी रहचर, तो असन पंच गुसन जे भी मना लगिया असन ओक्कर की सीधा सीधा सही सही फैसला मना काला लगिया। नम्है समाज नू एतना बढ़िया दव लेकन पड़हा व्यवस्था रहचा, जेका दिन नाम भुलरार के अक्कुन नाम जुठो मुठो के एकदम परेशान मनदत। तो इदिन फिर से अंगियाना रई संगी बगरो। गुचा गे एरदत, कत्था पद्दा पंच नू मल फरियारा होले अदिन पड़हा नू होआ लगियर। तो कत्था एन्दर मना लगिया, पद्दा पंच नू मल फरियारा होले अदिन एकसन होआ लगियर, अदिन पड़हा नू होआ लगियर। अरा पड़हा नू हूँ आद मल फरियारा होले अदिन बिसु टोंका गूटी होआ लगियर संगी बगरो। और पड़हा नू भी मल फरियारा होले अदिन एकसन होआ लगियर, तो अदिन बिसु टोंका नू होआ लगियर, जेका अदिन नाम अक्कुन हाई कोर्ट बअदत अक्कुन। एन्दर बअदत, बिसु टोंकन बअदत नाम हाई कोर्ट। और असन होअर की फरियार नाम फरियारा लगिया संगी बगरो। असन फरियारा अम काला लगिया। तो बिसु टोंका नू से एन्दरा बेचा कानर, असन बिसु टोंका एन्दरा की, तो असन नम्है नियम कानून बनी संगी बगरो, आइन कानून बनी असन। और जे नेखा दिम अगर कत्था या तो मल फरियार की रात्रि होले अदिन असन फरियानर भी। असन पुना पुना नियम कानून बनी नम्है बिसु हनी टोंका नू। गुचा नाम फिर ओरे नन्दत संगी बगरो, फिर बचदत। पड़हा ओन्टम मल मनी, आधा गा सन्नी पड़हा रई, अरा आधा गा अकय कोहाँ पड़हा मनी। एकासे का पाँच पड़हा, सात पड़हा, 12 पड़हा, 21 पड़हा, 27 पड़हा। इवंदा भइर मला, डॉक्टर ए.सी. रॉयस गा तंग्है पुथी द उराँव ऑफ छोटा नागपुर नू टूड़दस का 1886-90 बछर अबड़ा गे 84 पड़हा हूँ रहचा। तो डॉक्टर ए.सी. रॉयस तंग्है पुथी नू टूड़दस का द उराँव ऑफ छोटा नागपुर नू 1886 से 90 गही बछर नू अबड़ा गे 84 गो पड़हा भी रहचा संगी बगरो। तो नम्है 84 गो पड़हा भी मना काला लगिया, है मला। तो एरा बाचका कि खाली कोहाँ पड़हा मा मनी, सन्नी पड़हा भी मनी, जो पाँच पड़हा, सात पड़हा, 12 पड़हा, इबड़ा एन्दर मंजा, सन्नी पड़हा, अन्ने मनते मनते मनते, हनी 27 पड़हा गूटी हूँ मनी, है मला, इवंदा भर मला 84 पड़हा गूटी हूँ मनी, सोचा कला। इबड़ा पड़हा तंगआ तंगआ संच लेखा पंचे गोटंग पद्दा जुमरअर ओन्टा पड़हा कमचर, अदिन पाँच पड़हा बाचर। एका पड़हा नू 12 गो गोटंग पद्दा रई, अदिन 12 पड़हा बाचर। बाना गही माने इदिम तली का एका पड़हा नू एठो पद्दा रई, अदिन अन्नेम नामे पिंजियर। तो बाना गही माने इदिम रई का एका पड़हा नू एवंदा गो पद्दा जुमरा संगी बगरो, अउंदम पड़हा बाचर। एका ये सात गो पद्दा जुमरा, अदिन सात पड़हा, एका ये 12 गो जुमरा, अदिन 12 पड़हा, एन्ने बआ बआ पिंजियर। गुचा मुन्द बहरे एरदत संगी बगरो। 12 पड़हा नू 12 पद्दा, 21 पड़हा नू 21 पद्दा, अरा 84 पड़हा नू 84 ठो पद्दा जुमरआ लगिया। तो 84 पड़हा नू 84 ठो पद्दा जुमरआ लगिया। हुरमी पड़हा गही निछंद रूपे मनी। तो हुरमी पड़हा गही अपना अपना तंगआ तंगआ नलख खटकरत रई। हुरमी पड़हा गही तंगआ तंगआ ओहदा रई। तो हुरमी पड़हा गही तंगआ तंगआ ओहदा रहत रई संगी बगरो। एकासे नेकाम रहत रई, अम्म धरवा, एकदम लाठी धरवा, एन्ने ननर की। नेका दिम ननी खरपा धरवा, एन्ने। तो आगे एरदत गुचा नाम, पड़हा नू हुरमी ती कोहाँ ओहदा बेल मनी। तो पड़हन चलवा गे नम्है मुन्द गोटंग आलर भी मनर संगी बगरो। तो हुरमी ती कोहाँ ओहदा एन्दर मनी, अद मनी बेल। पड़हन चलवा गे हुरमी ती कोहाँ ओहदा एन्दरा मनी बेल। आ ख़ोख़ा दीवान, फिर अदी ती ख़ोख़ा एन्दरा मनी, तो दीवान। अंत ले कोटवार। तो एन्दरा एन्दरा मनर, मुन्द गो मेन आलर मनर संगी बगरो, बेल, दीवान, कोटवार। ने मनर बेल, दीवान, कोटवार। ईद नम्है समाजन चलवा गे, कुँड़ुख़ ख़ोंड़हा समाज चलवा गे, नमा गे पड़हा बहुत जरूरी रई संगी बगरो। तो इदिन अख़ना भी नमा गे अकय चाड़ रई। गुचा आगे एरदत नाम मुन्द बहरे, और ने मनर एरा, बेल मनर, दीवान मनर, कोटवार मनर, फिर ने मनर अम्म चिड़ऊ, फिर पिटरी अट्टू, फिर लाथी धरवा, अन्तले करटाहा मन्नर। तो अम्म चेड़ू, तो फिर अम्म चेड़नर, अम्म चेड़ू एसकानुम पड़हा बैसकी मनी होले अबड़र अम्म चेड़नर, पिटरी अट्टू एसकानुम पड़हा बैसकी मनी होले असन पिटरी अट्टना गे नलख नन्नर, या तो कुर्सी गुट्ठी मड़वाना ओक्ताना गे नलख नन्नर, लट्ठी धरवा, जे कि लट्ठी धरवा मने, मान के चला नीम इबड़न सिपाही भी बआ सकदर नीम, और फिर करटाहा हूँ मन्नर। इबड़ा ओहदा गे ओन्टा ओन्टा पद्दा नुम खट्टका रअत रई। अब एरा संगी बगरो, एन्ने नलखन ओन्टा आलर गे मा चिच्चका रअत रई। इबड़ा गे लिए एन्देर नंजका रअत रई, ओन्टा ओन्टा पद्दा दिम खट्टका रअत रई इबड़ा ओहदा गे। जैसे मान चले अम्म चेड़ू, तो अम्म चेड़ू खाली दू गो फलनस मा मनो। अम्म चेड़ू जैसे मान के चला बसिया पद्दा ओन्टा मंजा केरा, तो बसिया ता पद्दा पूरा मनो कालो अम्म चेड़ू। फिर ओन्टा मंजा केरा बहरा पद्दा मंजा केरा, तो बहरा पद्दा आद मंजा केरा लट्ठी धरवा, फिर मंजा केरा पिंडारकोम, तो आद मंजा केरा पिटरी अट्टू। तो एन्ने नन्ना नन्ना पद्दा पद्दा गे नलख खट्टका चिका रआ लगियर। एकासे का ओन्टा बेल पद्दा, ओन्टा दीवान पद्दा, ओन्टा कोटवार पद्दा। एन्ने भी हट्टा चलेर। ईद एन्देर मंजा, ईद बेल पद्दा मंजा, ईद दीवान पद्दा मंजा, ईद कोटवार पद्दा मंजा। एन्ने नलख हट्टा चलियर। तो एरा, इबड़ा पद्दा ता आलारिन ई ओहदा गही नलखन नन्नर। तो इबड़ा पद्दा ता आलारिन ई ओहदा गही नलखन नन्नर। मतलब एन्देर एन्देर ओहदा खिरकी रअत रई, अदी अदी नलखन नन्नर। ओन चन्दो नू ओंघोन पड़हा पंच ओक्कना मनी। तो एन्देर नन्नर, ओन चन्दो नू ओंघोन पड़हा पंच ओक्कना मनी संगी बगारो, ई पड़हा नू। अक्कुन एन तेंगोन संगी बगारो, लोहरदगा नू पड़हा गही मइय्याँ बहुत जोर शोर से नलख चलरआ हेलरकी रई, जे कि नीम वीडियो भी एंड अरते रअदर अबड़ा नीन एरा ओंगदर। अरे जे बग्गे बआ हेलरकदन एक्स्ट्रा चीज, अदिन एन वीडियो नन्दन या तो एरदन या तो ई सब गही पैत नू नलख नन्दन, औंगे निम्है गुसन ई बग्गे बआ ओंगा लगदन। ई एन्दराम भी डाउट मनो, अगर एन अंगा कुन अगर छुटरो कालो संगी बगारो, तो नीम ख़ोख़ान भी कमेंट नना की मेना ओंगदर। आगे गुचा। इया हुरमी पद्दा ता नायगस, पुजरस, महतोस अरा हुरमी एड़पा ती ओन्टा ओन्टा आल जुनजुना कानम मनी। तो एन्देर मनी, इया हुरमी पद्दा ता नायगस गे, पुजरस गे, महतोस गे, अरा हुरमी एड़पा ती ओन्टा ओन्टा आल गे कानम मनी, है मला, मा कानर ले अबड़र गुसन फाइन होनर। पड़हा पंच एकअम टिपचका अड्डा नू मलता एकअम पद्दा नू ओक्कनर। तो पड़हा पंच एकअम टिपचका अड्डा नू मने, ओन्टा अड्डा धरनर असन ओइनर, मले एकअम पद्दा नू या तो फिर एकअम पद्दा नू पड़हा पंच ओक्कनर। अड्डन हजरी टोंका बअनर। तो आ अड्डन एन्देर बअनर, हजरी टोंका बअनर। ई अड्डा गही नामे ती ओन्टा डंडी हूँ पाड़नर। ई अड्डा गही नामे ती ओन्टा डंडी हूँ पाड़नर संगी बगरो, जे कि अक्कुन डंडी ने तो रागेन मा पाड़ालदन, लेकिन खाली बचआ की मेन्ता चलदन। हजरी बड़ा मोली किचरी कोलेर कोलेर खतरा लगी, खतेरा चिआ बइया थोथा बीरी भेजा बेचोन। एन्ने बअर की डंडी हूँ पाड़नर संगी बगरो रागे नू। गुचा नम मुन्द बारे एरदत, पड़हा गही तंगआ आइन कानून रई। इत्तुम खोड़हा धरम नेग चार गुट्ठी गही पत्त नू नलख मनी। तो पड़हा गही एन्दरा रई, पड़हा गही एन्दरा रई, आइन कानून रई, इत्तुम नम्है खोड़हा धरम नेग चार गुट्ठी पत्त नू नलख मनी। पद्दा नू एकअम लेखा लग्गा नखरना मलता इन्द्रिम कत्था मंजा होले अदिन पद्दा पंच नुम फरियानर। तो पद्दा नू एन्दराम भी लड़ाई झगड़ा या एन्दराम भी एकासे मंजा संगी बगरो होले अदिन एकसन फरियानर, अदिन पद्दा पंच नुम फरियानर संगी बगरो। अगर एकसन एकसन अक्कुन अम्बकर भी चिक्कर होले सिस्टमन अक्कुन फिर से लागू नना संगी बगरो, क्योंकि ईद नम्है पुरखर गही चिच्चका नम्है दौलत हकी, है मला दौलत। तो इदिन नन्ना रई। इसन होरमर बराबरी मन्नर। तो इसन एन्दर मन्नर, पंच नू होरमर बराबरी मन्नर। नीकिम सन्नी का कोहाँ मल मन्नर। होरमारिन ओन्टा खन्न तिम एरना मनी। तो होरमर बराबरी मन्नर, ने भी कोहाँ सन्नी मल मन्नर, होरमारिन ओन्टा खन्न करेम एरना मनी। अगर एकअम कत्था पद्दा पंच नू मल फरियारा, होले अदिन पड़हा नू उइना मनी। फिर एकदा दिम कत्था पद्दा पंच नू मल फरियारा, होले अदिन एकसन उइना मनी, तो अदिन पड़हा नू उइना मनी। मुन्दा एरा, आ कत्थन पड़हा बेलसिन तेंगना मनी। पड़हा बेलस दीवानसिन मेखर आ पत्त नू ओक्कना गही उल्ला टिपार कोटवारसिन डौड़ा कुत्ता गे पेसदस। तो कोटवारसिन एन्दर नम्बदस, डौड़ा कुत्ता गे पेसदस। होले कोटवारस पद्दा पद्दा डौड़ा कुत्ता का फलना उल्ला, फलना अड्डा नू ई पत्त नू ओक्कना, ई पत्त नू पंच ओक्कना रई बअदस। तो कोटवारस गही नलख एन्दरा रहत संगी बगरो, चिट्ठी खतना रहत रई, मने तेंगना रहत रई कि फलना उल्ला फलना गुसन ओक्कना रई, एन्ने बअर की सगरो तेंगदस चिदस कि इसन होरमर गे ओक्कना रई एन्ने। टिपचका उल्ला नू बेड़ा सिरे पड़हा ता हुरमी पद्दा ती एड़पा गनका ओर्त आल काना चाड़ मनी। तो एकसन भी मीटिंग सीटिंग रहत रई, अइय्या तेंगनर, होले असन होरमर गे काना चाड़ मनी संगी बगरो, जरूरी रहत रई। आगे एरा। अरा आ कत्थन होरमर मझी खोट्टर अइय्या ताज बीज नन्नर और फरियानर। तो जे कत्था मा फरियार की रहत रई अदिन फिर होरमर मझी नू ताज बीज नन्नर की अइय्या फरियानर। दरा इस्ता फरियाचका कत्थन होरमर गे पत्ताना मनी, चाहे आस एकअम ओर्तस रओस। देखिए, पड़हा ता कत्थन फिर असन मेनर की होरमर गे पत्ताना मनी, चाहे आस एकअर ओर्ता दिम रओस, है मला। इसन लग्गा लगी एंगा एक डोकरे कट्टिकत नाम का, फिर असन पत्ताना मनी, फिर आगे एरदत नाम गुचा मुन्द बारे रओस। अगर नीकिम ई कत्थन मल पत्ताचर होले आरिन खोड़हा तिम छिंडना चिनर, पड़हा दिम ओथरना चिनर, और नीकिम मा पत्ताचर होले अबड़ा नीकिम मा मंचर कि एन्ने निंगा डाड़े रई, अदिन मा मंचर होले अबड़ारिन खोड़हा तिम ओथरना चिनर संगी बगरो, छिंडना चिनर, मकले पड़हा तिम ओथरना चिनर। ईद अकय कोहाँ डंडे मनी, आ आलस गने आ एड़पा ता आलर ने हूँ मल ओक्कनर इजनर। इवंदा गूटी का तमकू चुन्ना कत्था बात हूँ मल नन्नर। इवंदा गूटी का आस गने तमकू चुन्ना मल मोखनर, कत्था गुट्ठी हूँ मल कछनखरनर संगी बगरो। आर गही एड़पा नीकिम केच्चर होले हूँ ने हूँ मल कालोर। सोचा कला एन्देर हाल नन्ना चिनर। आर गुइया नीकिम केच्चर गुट्ठी होले भी ने हूँ मल कालोर। एन्ने ती एकअम जहड़ी आलस गे हूँ एसरना मनी काली। मूक दिल करना मनी काली। मतलब एन्ने ते नेका आलर गे दिम मन्ना पड़ारई काली, है मला कि चले ठीक रई, जे नीम दाड़े चिचकदर अदिन एन मनओन एन्ने। अगर पड़हा ता कत्थन हूँ मल पत्ताचर होले आर कत्थन बिसु टोंका, यानी बिसु सेंदरा नू उइया लगियर। यानी पड़हा नू भी फेल मा मेंजर संगी बगरो, होले अबड़र एन्देर नना लगियर, फिर अबड़र बिसु टोंका नू होआ लगियर, है मला। जे इदिन नाम एन्देर बअदत, हाईकोर्ट बअदत। असन कइनो पड़हा ता आलर खोड़नर अरा नेवाय मनी। तसन कइनो पड़हा ता आलर खोड़नर संगी बगरो, अरा असन नेवाय मनी। एसकन बिसु टोंका नू, बिसु सेंदरा संगी बगरो। बिसु सेंदरा नीकिम केरका रअदर होले नीम कमेंट ननके संगी बगरो कि हाँ, एम बिसु सेंदरा केरका रअदम। और मल केरका रअदर अन्नुम कमेंट ननके संगी बगरो, एन अक्कुन गूटी एंड़ खवा, यानी दो बार बिसु सेंदरा केरका रअदन। तो बिसु सेंदरा नू एन्दरा मनी अदिन बढ़िया से एन अख़ालदन संगी बगरो। और अगर बिसु सेंदरा नू भी वीडियो चाहिए तो कमेंट ननके, एन डालोन चिओन, है मला। इस्ता डाँड़े चिचका नू आलर नास मना खचनर, इदिनुम बिटलाहा बअनर। तो सोचा कला संगी बगरो, जे बिसु सेंदरा नू नम्है डाँड़े चिनर आलर नम्है कुँड़ुख़र, आ डाँड़े चिचका ती एन्देर मनर कनर, आलर नास हूँ मनर कनर। और इदिनुम एन्देर बअनर संगी बगरो, बिटलाहा बअनर। तो एन्ने क्वेश्चन भी बरई संगी बगरो, नम्है जेएसएससी सीजीएल या तो एन्देरिम भी 12th, 11th या तो एकायम भी नीम रअदर, होले एन्ने नम्है क्वेश्चन बरओ होले तेंगके कि कुँड़ुख़ समाज नू हुरमी ती कोहाँ सज्जा एन्दरा चितारई, तो बिटलाहा चितारई संगी बगरो, है मला। एन्ने नम्है क्वेश्चन भी बरई। फिर मुन्द बारे गुचा एरदत नाम, अक्कुन गा ई पड़हा अइन आलर नीदी आदिवासीर कुँड़ुख़र गही भइर तली बअनर। तो अक्कुन गा ई पड़हा अइनन आलर नीदी आदिवासीर कुँड़ुख़र गही भइर तली बअनर। तो अक्कुन बअनर आलर कि ईद गा नीदी कुँड़ुख़र गही खाली पड़हा के एन्ने बअनर। पहें ईद एन्ने मल्ला, पड़हा अइन कांदुन गा पड़हा भितरे ता पद्दन ता रऊ होरमा आलर गे मनी। तो पड़हा एन्देर मना लगिया पहिले होरमा आलर गे मना लगिया संगी बगरो। आजादी ती मुन्द, माने आजादी ती पहिले, आजादी ती मुन्द गूटी होरमा जातर ई पड़हा गही अइन कांदुनन तिम उज्जा ओक्का लगियर। तो आजादी ती पहिले नम्है जितना भी लोहरा गुट्ठी, जितना भी आलर रआलियर संगी बगरो पद्दा को पता, आलर गे होरमर गे नम्है पड़हा गही कत्थन मेन्ना पड़ारआ लगिया, है मला, और होरमर मेना भी लगिया। चाहे आर एकअम खटखुड़ता जातियर रओर, चाहे अबड़र एकअम खटखुड़िया जातियर रओर, होरमर नम्है पड़हा गही माध्यम करे संचालित मना लगियर संगी बगरो। इसन आदिवासीर दिम बग्गे रअना चड्डे पड़हा गही ओहदा नू कुँड़ुख़र दिम रआ लगियर, आद हूँ गवारो मला भुइँहारो। तो इसन आदिवासीर बग्गे रअना चलते एन्देर मना लगियर, जे पड़हा गही जे पद मनी संगी बगरो, अदिया कुँड़ुख़र दिम रआलियर, आदिवासीर दिम रआलियर, नन्ना आलर मा रआलियर। इसन बाचकर संगी बगरो, गवारोर मला भुइँहारोर। तो भुइँहारोर कहने का मतलब एन्देर संगी बगरो, ने एक ओरे तिम रअनर। भुइँहारोर कहे का मतलब ने एक ओरे तिम रअनर, नेखा जमीन जगह इसन रई, अबड़र दिम पड़हा गही पद नू ओहदा नू रआ लगियर। और गाँवरोर, गाँवरोर कहने का मतलब रई संगी बगरो कि दूसरा तरले बरआ की बसचका रअनर, इबड़र मल रआ लगियर संगी बगरो। तो भुइँहारर हन्नी असन हन्नी बनआ लगियर, आ पद गही ओहदा गही हन्नी बनआ लगियर। तो नीम गाँवरो हकदर कि भुइँहार हकदर संगी बगरो कि जेठरइयर हकदर संगी बगरो, नीम कमेंट नना के तेंगके। एन तेंगदन चिदन संगी बगरो, एंग्है पद्दा बसिया रई और जिला लातेहार रई और प्रखंड बालूमाथ रई। और एम अस्ता हकदम संगी बगरो, जेठरइयर हकदम। आगे गुचा नीम भी तेंगके नीम एन्दरा हकदर, मुन्द बारे एरदत संगी बगरो। तो नन्ना जातियर गा ई राजी नू नना ओना गे ढेर ख़ोख़ा बरचर की रआ लगनर। और नन्ना जातियर संगी बगरो पहिले नाम कुँड़ुख़र दिम आदिवासी दिम इसन रहचकत। नन्ना जातियर तो ढेर ख़ोख़ा गे बरचर दखी इसन रआ हेलरनर। आंगेम जुनू आर गही भुइँहरी खल मल्ला, तो औंगेम जुना अबड़र गे बिहारी खल मल्ला, मतलब अबड़र गे अपना खल मल्ला संगी बगरो, खाली नम्है होरमारिन कुँड़ुख़ारिन ठकअर की झरअर की ओन्तार की ठकआ ठकआ होचकनर खाली आदिम रई अबड़र गुसन। आगे एरा, इवंदा गूटी का जोक हूँ खल मल्ला, इवंदा गूटी का तनको अबड़र गुसन खल मल्ला। पहें आजादी ख़क्खरका ख़ोख़ा इबड़ा हुरमी निम्हा ख़ोंड़न नन्ना जातियर हिसंगा ती मोखा ख़क्खरा ख़ने छितिछा नंजचर। लेकिन आजादी मंजा उसके बाद संगी बगरो हुरमी नम्है पड़हा व्यवस्थन नन्ना जातियर गे मोखा ख़क्खरा बस हुरमिन छितिछा नंजचर। और अक्कुन कोहाँ कोहाँ अड्डा नू खाली तामी मुक्कादर संगी बगरो। तो नीम एन्देर नना संगी बगरो, टूड़ा बचा और कोहाल बना बढ़िया से, और उसके बाद नीम भी कोहाल बना संगी बगरो, नाम भी बनोत होरमत कोहाल, है मला। तो इबड़न पढ़ा पढ़ा नमा गे सिखरना संगी बगरो, नन्ना नम्है कुँड़ुख़र एकासे बढ़िया बढ़िया और दव दव नलख नंजर, है मला, और रआ लगियर बढ़िया से। अक्कुन नाम एकासे बुड़ारकत केरकत, नम्है पुरखर गे हन्नी नंबर की। और इदी गे नम्है मेन रीजन रई संगी बगरो को नम्है लुरकुड़िया या धुमकुड़िया बग्गे मल्ला, अदी चलते नाम बुड़ारकत केरकत। काहे कि नन्ना गुसन नाम टूड़ा बचा के कादत, असन खाली नमन एन्देर नन्ना, तम्है भाषा सिखवानर हिन्दी, नम्है भाषा वीर बुधु भगत, कार्तिक उराँव, बिरसा मुंडा इबड़र गे पैत नू तेंगा मते उंगनर, नम्है ख़ोंड़हा, नम्है धुमकुड़िया, नम्है पड़हा, नम्है बिसु सेंदरा, इबड़ा के बारे नू तेंगा मते उंगनर, तो नाम नन्नर गे चीजन अख़दत और नन्नर तरम इंटरेस्ट मनते अतरम चिलकादत। नम्है लुरकुड़ियन बरोर, धुमकुड़ियन बरोर तब मला, बचोर तब मला नम्है चीज के बारे नू तेंगतारो। तो कोई दिक्कत मल्ला संगी बगरो, धीरे धीरे एम्है तले चिहुट मना हेलरकी रई संगी बगरो, और नीम भी इन्ने चिहुट नना संगी बगरो होले के दव मनो, और एकासे लग्गी इन्ना ता वीडियो अदिन तेंगा। तो एन ठीक रई संगी बगरो, ओन्टा निमन एन तेंगोन बाचका रहचकन कि पड़हा मनी तो पद्दा पद्दा मिला करके तो पड़हा मनी, लेकिन पद्दा पद्दन भी चलवा गे, ओन्टा ओन्टा पद्दन चलवा गे, असन 10 गो आलारिन चुन्नर संगी बगरो, ग्राम सभा अदिन बअनर है मला, असन 10 गो आलारिन चुन्नर, असन ने ने मनी, अदिन एन इसन टूड़ा चलदन एरा, नीम टूड़के लोके नीम फेर इस्ते कुना, हुरमी तो ओरेन तो महतोस मंदा संगी बगरो, ने मनी महतोस, हुरमी तो ओरेन ने मनी महतोस, फिर ने मनी संगी बगरो तो पहनस, फिर ने मनी संगी बगरो तो पहनस। और फिर ने मनी संगी बगरो महतोस, पहनस और फिर कोटवारस। पहनस या पुजवारस भी नाम बाचदर, महतो पहन पुजार, महतो पहन या कोटवार। ईद मंजा केरा संगी बगरो तीन गो। फिर उसके बाद एरा चौथा नंबर नू एन्दरा मनी, तो चौथा नंबर नू मनी संगी बगरो जेठरैयत। एन्दरा मनी, चौथा नंबर नू मनी जेठरैयत। जेठरैयत मन्नर, नीम अपने से भी टूड़के लोके संगी बगरो जेठरैयत। है मला। फिर उसके बाद एन और टूड़ा चेरकन संगी बगरो, पाँचवा नंबर नू मनी संगी बगरो गौरव। एन्दरा मनी, पाँचवा नंबर नू मनी गौरव। और छठा नंबर नू मनी संगी बगरो चलवा गे, छठा नंबर नू बअनर, इसन मनी मुखी पेल्लो, ने मनी, इसन मनी मुखी पेल्लो। फिर उसके बाद इसन रई संगी बगरो सातवाँ नंबर नू ने मनी तो मुखी जोखस, ग्राम सभन चलवा गे फिर ने मनी तो मुखी जोखस। एन इसन एरा लगदर संगी बगरो, एन तोलोंग सिक्की करे टूड़ा हेलरकदन। नम्है आदिवासिर की भाखा की तोलोंग सिक्की। फिर उसके बाद सातवाँ नंबर नू संगी बगरो, फिर सातवाँ नंबर नू एरा लुरकुड़िया ता ख़द्दर डिस्टर्ब नना चिल मना संगी बगरो। गुचा नाम सातवाँ नंबर नू रहचकत, आठवाँ नंबर नू बअनर संगी बगरो, आठवाँ नंबर नू बअनर कनर जोंख कोटवार, आठवाँ नंबर नू मनी कली तो जोंख कोटवार। जोंख कोटवार मंदस कदस, कोटवार नीम अपने भी टूड़ोर लेहोर। फिर नौवाँ नंबर नू मनी कली संगी बगरो पेल्लो कोटवार, फिर नौवाँ नंबर नू एन्दरा मनी कली पेल्लो कोटवार, पेल्लो कोटवार। फिर 10वाँ नंबर नू एन्दरा मनी कली संगी बगरो, तो 10वाँ नंबर नू मनी कली भंडारिस, ने मंदस कदस, तो भंडारिस मंदस कदस। है मला, अब ई भंडारिस या लेडीज भी मना सकी, या तो फिर जेंट्स भी मना सकनर, और ई भंडारिसिन कोटवार हूँ बअनर, है मला, और भंडारिस की बग्गे नलख रहत रई। तो नीम ईरकर संगी बगरो कि नम्है ग्राम सभन चलवा गे 10 गो आल चुन्नर संगी बगरो, जे कि एम अक्कुन चुनाव हेलरकदम, और नीम ढेर बग्गे वीडियो नू इदिन नीम एरा भी सकदर कि सच में एन्ने चुनचकर रअदम एन्ने, और एन वीडियो नू भी ढेर बग्गे डलचकर रअदन, है मला। तो इन्ना ता वीडियो एकासे लग्गी संगी बगरो, अदिन कमेंट नना की तेंगके। ईद जेन्युइन चीज हकी संगी बगरो, पड़हा नम्है जेन्युइन चीज हकी। औंगे एन इदिन तेंगना चाड़ बुझुरकन, है मला। तो इदिन नमा गे होरमर गे अख़ना चाही। और तेंगके संगी बगरो, अगला एन्देरगे पैत नू निमा गे वीडियो एरना रई, अदिन नीम कमेंट तेंगके, निमा गे बिसु सेंदरा गे पैत नू एरना रई, एरा नम्है घंटी बरका लगी निमा गे मेंदरा लगी होते, एंग्है बेड़ा मंजा केरा, फिर ख़द्दर ने एरा गे बिसु सेंदरा गे पैत नू एरना रई, तो लोंग सिक्किन भी टूड़ोर एन्ने, तो लोंग सिक्की भी सिखरा संगी बगरो, ढेर बग्गे वीडियो अपलोड नंजकन चिचका रअदन है मला। बिसु सेंदरा गे पैत नू वीडियो चाहिए, का लुरकुड़िया गे पैत नू वीडियो चाहिए, का मुक्का सेंदरा गे पैत नू वीडियो चाहिए, एन्देरगे पैत नू वीडियो चाहिए, नीम कमेंट नक तेंगके संगी बगरो, एन ओन्दरना गे ही चिहुट ननोन। तो ठीक रई संगी बगरो, होरमर इसन गेच्छा वीडियो ईरकर होले, धाय इसन गेच्छा वीडियो ईरकर होले, एन्दराम मला एन्दराम कमेंट नन्ना चाड़ बजरके संगी बगरो, ताकि एन भी और मोटिवेट मनोन, और बेड़ा मा आखरी अन्नु भी एन बेड़ा ओथरना गे चिहुट ननोन। तो जोहार तब तक के लिए, दव उल्ला।